आज बाबू के लात घूसा खा के मैं कलिंदर बेचे ल आए हंव। आज जीवन में पहली बार कलिंदर बेचे ल आए हंव। अब मोला कलिंदर बेचे ल आए नहीं। अउ खासकर कलिंदर ले लव, कलिंदर ले लव चिल्लाए मोला बहुत लाज लगथे। पर चिल्लाऊं कइसे? एक वायरल डायलॉग हे, उही ल चिपका देथंव। सुन के कस्टमर मन भागे भागे। कलिंदर ले लव गा कलिंदर, 20 रुपया में एक, 20 रुपया में एक। पैसा नहीं है, पैसा नहीं है, कोनो बात नहीं। चोरा ला, चोरा ला, अउ चोराए के बाद हाथ झन आहू, अउ हाथ आ गे, वही मेर खा पी के चल दूहूं। चल झूठा। तो वायरल डायलॉग बोले के बाद भी कसरतौली धरे, एक झन तो कस्टमर आ जातिस, एक झन भी नहीं आइस। लगथे गर्मी कम हो गे हे, आदमी मन कलिंदर खाए ल छोड़ दे हे। हाँ, गरु हे, चपका जबे। तोला खाना हे तो 20 रुपया ढीला कर। मैं ले बर नहीं आए हंव, मैं चोराए बर आए हंव। तहीं तो बोले हस ना, कलिंदर ले ले लही, तो चोरा लो। वही ला सुन के आए हंव। कसरतौली धरे। हे राम, कोन जनम के ते मोर से बदला लेथस? मोर अभी बोहनी नहीं होए हे अउ ते चोरहा भेज देस। आज मोर करम फूट गे गर्मी म। तोरो लीला अजीब हे प्रभु। अंगूठा छाप चोर भेजत भेजत अंगूठा चूसइया चोर भेज दे। तोरो लीला ल देखथंव मैं। डाउनलोड पूरा नहीं हो रहिस त प्रभु थोरका रुक जातेव। मार्केट में मोर का इज्जत बचा हे प्रभु? आज के दिन खराबे हे साले। एक झन मरहा खुरहा ग्राहक नहीं आय। ऊपर से चोट्टा भेज दिस। हे भगवान, तोर से हाथ जोड़ के बिनती हे, कम से कम मोर आधा के जुगाड़ लगा देते। अरे वाह, दो हाफ जबानी इही डहर आथे। वाह भगवान वाह, बोलत साठ ते जुगाड़ लगा देस। लगथे तहूँ 5G के सिम चलाथस। आ गा भैया, इही डहर आ गा। बता गा भैया, कै किलो दंव कलिंदर? 1 किलो तल दो भैया। कइसे कुछु बोले नहीं साले, बोकरा मन कस हूँ हूँ बस करत हे। भैरा काका के वीडियो यहू देखथे का? अरे झटकन बता न भैया, कलिंदर लेना हे कि नहीं लेना हे? फेर बोकरा कस हें करिस। खरसतौली धरे। ये साले उंघाए बुरके हे, उंकय न भूंकय, मोरेच डहर गोरो गोरो देखत। राह बेटा, अभी तोला निपटावत हंव। काय गोरो गोरो देखथस गुरगुराए बुरके? कलिंदर लेना हे त ले, नहीं तो रस्सी धर दो मेर के जा कुआं नाप। अउ गहराई चेक करे बर कूद दे। बोहनी बट्टा के समय में खौराए बुरके मन आ जाथे। खरसतौली धरे। कैसे दिए कलिंदर? झिल्ली में भर के भैया, आप मन झोला लाए हो, झोला में दे दूं। मेरा मतलब है कैसे लगाए कलिंदर? देखत तो हस भैया, इसने ठेला में बिछा के रोज लगाथंव। अरे निशाचर बुद्धि के, मैं पूछ रहा हूँ कैसे बेचते हो? तराजू में तौल के भैया, आप मन ला कइसे चाहिए? अरे रेखा बाडी के, भोंगा रामू वाला, 80 रुपया का तौल दो। ठीक है भैया, देता हूँ। त संगवारी हो, ये वीडियो आप मन ला कइसे लगिस, मोला कमेंट करके बताहू। अउ वइसने मजेदार वीडियो देखे बर हमर चैनल सब्सक्राइब कर लो।